अध्यक्ष, याडी बाप, भाई और भेनो, आजेर जे कार्यक्रम छ खूब दुःखेरो छ। अने दुःखमय कार्यक्रमेरे उपरी आयवाळा हमार आदरणीय गणेशजी महाराज पन्हाळा तांडा और नंतर मधुकरजी महाराज, हमारो राष्ट्रीय कवि तुकारामजी महाराज, और नंतर हमार जे टोपी वाळो छ, आय गात नाही, सय गात, मधात बसली गाणे गात, न बुड पकडन, न शेंडा पकडन। हा? हा। कती धुरिया धारिया छे। हा। कती दातळा पकडले का खुरपटा मारे लागो। न खड मर, न उकडन जावा। न वकडन आव। तो वरे सारू आज सेती मोठो दुःख छ राठोड परिवारेन। भगवान सेवादास महाराज, याडी मर्यामा, ओ दुःख सहन करे शक्ती वंदून द। अतराज बोलूचू आणि मन जे संधी मळी छ भजनेर, को नाम गायो प्राणी को नाम भूल गयो। वा, वा। कि मनक्यार जीवन ये लारेर जन्मेर काई तो भी पुण्याईर करतानी मनुष्य जन्म मळो छ। अन मळेर बाद कसो रेणो लागच शिवा, कुई अन वगाणो लागच, ये आपणे आपणे हातेर माई छ। करतानी बाबू, एक डाव भगवान देन देखो छ। येन जर आचो वगा लिदे, हा, आचो भजन बोलन चलो गो, तो वो गामेर होटो तारीख दच, वोन होटो बलायेर तयारी करच, महाराज, एक डाव तरी आयस के एखादी कार्यक्रमे। आशा करच। कारण मुख दियो सुमरन को, सुनने को दिया कान, और तिरने को दिया लीनता तो डूबने को अभिमान। करतानी काई अभिमान करो छो जीवनेरे माई? हा, वागन चले जाओ, हमार जयसिंग महाराजेन, जयसिंग बापू नाही, जयसिंग बाळू राठोड, एर नाही वागन चले जाओ। आगे चल रही है गोली, पीछे हो रहा है आवाज। लार आवाज सांभळू करे लोक। अनु छेडार कोणताप नाम निकळेन चाव। निकळेन चाव शिवा। अरे वा, जना मनक्या मरण जीवतो छ। शाबास। अरे वा। पण हम काई आंगई कळेनी न पाछेई कळेनी। आपण जीवते रे मरण भरती छा। करण भजन केरो छे। माऊली सेवालाल भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। गुरुदेव तपस्वी रामराव महाराज की। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। ओ, बलवे धजावाळी माओ। तोन हाक मारू वीणावाळी माओ। याडी वीणा वाजाती भजने भयादो हे। हा, हा, हा। ए बोरावाळी माओ, राम राया हे बोल। तोन हाक मारू गुरुरी मारी माओ। हाओ। भक्ती विना उद्धार नाही कुणाचा, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा। वा, वा। ऐका हा भाव जीवाचा, जीवाचा, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा। कारण भक्ती एक नवनीता भक्ती छ। शाबास। अन ओमाईती श्रवण करेवाळा भक्ती छ। हाव। जे सांभळेवाळा भक्ती छ। वा। बाबू, ई जीवन एक बार मळो छ। हा, हा। येन भक्ती करन जाणू छ। येन हरिनामेम रंगाताणीन जाणू छ। अन आखरी वतरा नजर वेतो हिय। हा। तो हमार सखारामजी महाराज कच, फक्त मिठे बोलन तरी जाव रे भा। आचो वागन तरी जाव। पण हमार वही तयारी छे। अरे हमने ना आचो केरी दिकाय नी। हा, हा। का दिकाय नी? वोर कारण रच भाऊ, हमज आचे छे तो हमने लोकुर काई आचो दिकाळो। करताणीन सेवादास महाराजो भजनेर माई कचे, जगद्गुरु सेवा भाया, जरा गुणे पावे दोया, तारे भगतेरी रखाड़। हाव। जगद्गुरु सेवा भाया। गुणे पावे जोया सवाया। प्रत्येकेन वेतो आवच। शाबास। पण सद्गुरु वेतो आयेनी। वेतो आयेनी। सद्गुरु वेतो आय। पण जगद्गुरु वेतो आयेनी। शाबास। जगद्गुरु वेवे तो फक्त ये जगेर माई दी लोक। दी लोक वे। शाबास। पेले नंबरेर जर वे शिवा। तुकोबाराया। वंदनीय श्रीमंत तुकोबाराया। शाबास। अन दुसरे नंबरेर जर होविये। तो हमारो सेवा भाया। सेवा भाया। वा, वा। का वंदून जगद्गुरु करताणी के। हा। बाबू अतराच कोनी। हा, सरसी खोळामा बोलो भजन। वाजा वजायो पान भाटान। अरे भाई वा। मुजो साधु संतेर मळो आधार। चढ घोडे पावे दो। ए बेटे भगतेरी रखाड़ बानी मारी नाव लगा द परली। हाओ। भाटार नंगारा वजाय। काकरी झांज वजाय। पानेर थाळी। पानेर थाळी वजाय। शाबास। अन वो वजाय करन तम हम, हमार भाई भाई आछे कोन रे रे। शाबास। पण हम चार गामेर चार वेताणी एक जागी। ई जर कृपा वेतो। ओ सेवा भाया। वो सेवा भायार। वा, वा, वा। अरे ओतराच कोनी शिवा। वा। आज सेवा भाया काई किदो। वा। राजा जुरीरी डुबरीती नाव। वा, वा, वा। पाणी माई धोका खाव। तारे भगतेन तारो आधार। तारे भगतेरी रखाड़े मारी नाव लगा दा। हाव। करन वो भगवानेन प्रार्थना करे सेवालाल महाराज। अरे तू याडी मर्यामान प्रार्थना किदो। शाबास। ए याडी, तू सेवा भाया सार धाटी आई। धाटी आई। तार कवी गावण्या तोन बलावच। हावा। प्रत्येक स्टेजे पर हाक मारच। शाबास। याडी वंदुर पुटेलार र। उभी रे। वंदुन बुद्धी द। वा, वा, वा। कारण कहा, कोण दिवस येतो कैसा, हा कोण जाणितो। शाबास। हमार जयसिंग बाळू राठोड, हमने रातेन गणेश मामा को तंटामुक्ती अध्यक्ष। वा, वा, वा। काई आधार रखला मन, काई आचो माटी रखला गो। शाबास। ई पावती रच मनक्या। हा, वतरा जरी नाम निकळ। वतरा तरी आचो केन चाय रे। शाबास, तरी मनक्या जीवतो छ। हा। कारण का नाही ठीक चलो गो मार शेजारी, सल चलो गो करन हनू न केन चाय। न केन चाय। वाह। हा। कारण भाऊ जीवनेरे माई वो हित तमेन हमेन करेर छ। शाबास। जगतली मा टांडो ढाळो। वो छोरा टिंगार्यारो मुंडो काळो। वन डबडा पण जातो लायो तार। हा, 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 हा। वा, वा। ए परली। आओ। कारण वो सेवालाल महाराज सेरे श्वासे श्वासेर माई बसेवाळो। वा, वा, वा। कारण हमारो तुकारामजी महाराज रातेन को, श्वास एक पामणे दाखल छे। शाबास। ओ अभ्यास किदे। अन करण वंदून गातो आरो छ। वा, वा। पण हमने वो नेमका केरी सांभळे कोनी, अभ्यास किदे कोनी। अन हम काई गायवाळा छा। बाबू, ओतराच कोनी शिवा। एक दन ये मनक्यान जाणू लागच, अतरा हरदेम रकाडो। पण कूं जायेर छी अतरा आपणेन जितन जाणू लागच। हा, आयन तो सेज आये छा, जायन तो सेज जायवाळा छा। हा, पण कु कु मार्गेती जायेर छ। हा। ई जेर जेर हातेम निर्णय रच। हा, मनक्या टोटल लगावची एकदम। हा। मा आयुष्यर माई आयो कमाई कतरी किदो। वा। घर कसो बांधन गो। हा। शेत जमीन कतरी लेताणीन गो। वा, वा। मार छिपचारू सारू म काई कमान गो। हा, हा। बाबू, एर टोटल मारच मनक्या। शाबास। मन नेमका काई काई किदो भा जीवनेरे माई। हा। कतरा केर आचो किदो न कतरा केर बला किदो। वा, वा। अन अतरा टोटल रेर बाद। हा। कतरी एकर जमीन लिदो मंग्या? 22 एकर लिदो। 22 एकर। दी छोरा साहेब छ कच। शाबास। बाबू, ओतरातीच भागो कोनी। कोनी भागो। बँक बॅलन्स कोटी रुपया छ। छ। बँकेर माई। हा। पण शेवटेर खर्च। कारण हमार महाराज कच, संसारेम देना को राजा रे शेवटेर छुट्टी मा। तारो झोळो सेला पडो रे घरे। भुंजान पडी छ देख माई। जाणो लागो मसाण कुंडे। आओ, संसारेम देना को। रजा रे शेवटे रे छुटी बाई। तारो धोळो सेला प। ओ रे घरे माई रे खुटी बाई। तारी गलडी भुंजान प। रे खंबारे रे भटी माई। ए काका ओ। कुटी मनी रा। जाणो लागे छ, सेर कलडी भुंजान छ, कपडा नवे छ, हमार शेवटेर किम्मत। कारण का पावभर सुतळी, एक धोळो कपडा आणि एक सेला। पछी येर सारू अभिमान मत कर आदमी, तू भला तेरा ही भला। ऊच कोनी रे। तू माता गरबेम आयो रे। ए वा रे भाई वा। रो ना सोर मचायो। वेळ गमाना गोरा माती माओरा, देना को राजा रे। ए तारो धोळो सेला प। ए जाणो लागो मसाण कुंडे मनी रे। आओ। कहा? एक दन सेन जाणो लागच। कंबारेर कनेर घडिया लाणू लागच। आणि कार्य करेर बाद अन वर नंतर ई समाज केवाळो छ। मनक्या काई रन, कोण रन, कसो रच करतानी। पण हमनेन वो वात कळरीच कोनी भाऊ। तू उमर विसायेम आयो रे। ए हा हा। भाई बोला। जना रो रो सोर मचायो। जना गो जागो माया झाळे मारा। वा भाई वा। सेरी गलडी भुंजान पडी छ रे कमा। जाणो लागो मसाण कुंडे। कोई दुखेती जावछ, कोई सुखेती जावछ, पण हमार जयसिंग बापू दुखेती गोच कोनी। फळी लीदो कछ, ओर छोला काढो, थोडा सेक छाती दुखच करतानी को। बेसन आयो शिवा। आणि वर जसे प्रकारे प्रभाती एक नायक केरो नायक, ये तांडेरो नायक छ जो कोण। अरे भा कलागो, अतरा आचो मनक्या हमार तांडेरो। कारण का हा की जना समाज ओर सारू आखीर माई पाणी लातो विय, समाज ओर सारू झुरतो विय, तो मनक्या जरूर आत्मा शांती मळे शिवाय रेनी। हा, का हनु केरो जो भाऊ की जेने करता आपुल्या हितासे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया। ब्रह्म विष्णु महेश सरीक तीन बेटा, तीन बेटी, लक्ष्मी पार्वती सावित्री सरीक, जना हमारो बापू छोड़न परिवार चलो गोच। करन शेवटेर टुक छ। तू उमर साठे माई आयो रे। जना हात लकडी वटायो। कोनी लीधो प्रभुरो नाम नी रा, देखो राजा रे रे। तारो धोळो सेला प। काली भुजान प। ए जाणो लागो मसाण कुंडी मनी रा। हाव। उमरेर साठे मा आवगो। जना तरी एकांदी सगाई करेर पण तोडेर काम कीधो। बाबू, जना तू उमरा साठे मा आयो, हातेर माई लकडी वटायो। पण लकडी टेकतू टेकतू तरी शेवटेर काम आचो करन जायर र नी। नसाबेम जायर र। केरी आचो कार्य करन जायर र। वा, वा, वा। कोई एकांदी बळद लेरे विय। हा, वा, वा, आचो छ करन दरा देर। वा, हा। वा, वा। पण जमो कोनी। हमने वो वात घडी कोनी भाऊ। हा, हा। करन वा, वा। शेवटेर गीता घडी रे। काया सुकागी बंद वेगी नाडिया। विया जंगले मारो मुकामनी राना को यादारे। वा वा। ए दारू लागो मसान कुटी हमारी। हाव। करन हमार रामदास कावरके, ये हमार कावरके साहेब समिती, ये भजने पर 51 रुपया देणगी मळी, धन्यवाद। का हनु केरोज भाऊ की एक दिन आणो व्हच न व्हच, ये मनक्यार भरोसो छेई चा। बाबू, खूब सपनो मोटो छ। सपनो मोटो छ, पण अधुरो छ। ये संसाराच्या पायी देव आठवत नाही। अन संसार सुखेरो छ, दुखेरो छे, पण हम दुःख करन लेरे छा। घर आचो छ, पण वोन हम आचो देखरे कोनी करन हमने आचो दिकारो कोनी। मनके आचे छ। हमार आकी आची छे करन हमने आचो वाटरे कोनी। हमारो आदरणीय उत्तमरावजी नाईक, जगदंबा पुजारी, या हमारे पुजारी साहेब सामू सुद्धा 51 रुपया देणगी मळी, धन्यवाद, धन्यवाद। कारण ये जना तम आचे करलियो, ये इंद्रिय छ। अब जीवतेपणे भी पाच हवा छ, अन मरेर बाद भी पाच हवा रच या शरीरेर माई। कना? जीवतेपणे भी छ, मरेर बाद भी छ। पछ अब जीवतेपणे कुणसीज बा हमार नेमका प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान। अन मरेर बाद पाच छ, नाग, कृम, कृकल, देवदत्त आणि धनंजय। ये भी कार्य करेवाळ छ। पछी असे अनमोल किमतेरे शरीर माई किम्मत लगायवाळा वस्तु छ। पंडित राठोड भटसावंगी 50 रुपया देणगी मळी, धन्यवाद। विनोद गोवर्धन जाधव साहेब भटसावंगी ओर सामुती 50। सुंदर सिंग जाधव साहेब रेवाळो भटसावंगी जमाई बापुरो ओर सामू सुद्धा 50 रुपया देणगी मळी, धन्यवाद। हानु का केरो छु शिवा की जेने करताणीन आज ई मूर्ति वापस मळेवाळ छेनी। कनन तीन बेटी ढावलेर माई रोयवाळी छ अन केवाळी छ। ए भाव, अरे तू जते ताणी रस, वते ताणी हमने आधार र। अन आज ये टाइमे पर जना कलागो हम तीनी भेने, तीनी भेने आज एक अनाथ वेगी। आई बापा विन मनुष्या स्वामी तिन्ही जगाचा भिकारी। करताणीन म रातेन भी मार काई छेनी, संतेरच शब्द गारो छु। पण जतरा तमने ती तयारी करणू वच वतरा तयारी करो। याडी बापे ती मिठे बोलो। अन याडी बापेन काई सेवा करे सारू एखादी पाळणे मा हलाणू लागे नी रे। फक्त मीठो बोलणू लागच। एक कवी लखो शिवा। ओ, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा. तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. ए बाळा, आपण रातीन बी के, फाटो कपडा पेरेवाळो बाप, स्वतः भूको रेवाळो बाप, तमेन हमेन धापन खरायवाळो आज छे शिवा। करताणीन हमारी भेन केरी छ। आज वो टाइमे पर जेन यमुनाबाई छ, वो सुद्धा केरी छ। तिघी तिघी त्या गाडीये ऊपर चढ ना देखुये, चढ देखुये हरी सोपराणिया, मला का झालो ना जेव्हा। भिया, करण, एक टुक लेलुचु। आसी कसी माया बिछडगिया, पालो रे गो आंबलिया। मारे बापेरी छेंडी वडगी, तीन बेटी तारी वगाडी। आसी कसी माया बिछडगी, पालो रेगो आंबली झडगी। मार बापेर छेंडी वडगी विरणिया। तीन बेटी तार वगाडी पडगी। आज वो बेटीउन जेन माया कच, माया तो बड़ी चोरटी, काट कलेजा खाए और बछड़ा था सो मर गया, झूठी चाम चटाए। ब्रह्मचारी गोरूरे माई जन्म लीधो नी वा, देऊळ घाट पर थडो बंधो छ आजनी रो। गरासिया सिंगे पर हुबो सीताफळे रो। वा भाई वा वा। आई महाराजेरी पूजा विरी छे मजा मंगळवार। एवा जसो के सुला मोरे वासे गोर मोरिया। हा, हा। हो, जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा, जय नाईक साहेब।